जाएगा जाबे का मन से। हे गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, जोहार और फिर से एक नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। सो एखन मैं स्कूल जाए वाला हूँ। बिहाने का 6 बजे थे, मतलब कि फटाफट एखन रेडी हुई के स्कूल जाऊँ। और आज स्कूल में कुछ अलग देखा रूटीन के, हमारे स्कूल में कुछ अलग ही चेंज हुई है और होत है। सो बने रहो वीडियो अच्छा लगे वीडियो। तो एखन हमार दिन कर 12 बजे वाला है और मैं एखन हो तेतरकेला गांव में, मतलब कि एक शादी घर बना के ले आए रहो। और आज ये शेड्यूल में नहीं रहे बना के लेकिन हमार मास्टर कर घर है के वह लगिन बना पड़लक बाधे है के हमार अगला शेड्यूल रहे, मतलब राउरकेला जाए रहे, वहाँ कुछ प्रोग्राम है, काम करा है। तो हियाँ एखन स्कूल तो हमार 10:30 बजे ख़त्म हलक, वहाँ ख़त्म करके महीने यहाँ बना के ले और हियाँ कम्प्लीट हो गलक। और एखन 12 साढ़े 12 बजे थे, तो फिर एखन घर जाम, फिर घर जाए के फिर राउरकेला जाए का है। सो थोड़े बना हो सके रोरी बन के दिखाई देना। और एगो है के तेतरकेला गाँव, तो यहाँ से शुरू। Welcome, hello, हाय, तो क्यों हाय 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 हाय। तो हिने रोरी में देखा पहले हिने कुछ बनाना है साइड बटे, और हिने बनाते बनाते उस साइड बटे हिने तो बनाना। छुट्टी करा हो, छुट्टी करा, छुट्टी करा, मुरुक रोड लागते नहीं दबाएं यहाँ ये छुआ बनता। सो फाइनली घर तो पहुँच गलो, लेकिन इतना ज़्यादा रौद बहुत भयंकर बढ़ जाए रौद, मतलब इतना लागत रहे कि झोला थे देर लागत रहे। फिर एखन ऐसा अवस्था में फिर गेला तो रेडी हो गया जाए लगिन। और दिन कर 2 बजे थे, मतलब रोज देखा कितना गजब आयु, कितना गजब लागत है, लेकिन एखन मजा आ जाए जाए में भी। सो बने रहो, एखन जात राउरकेला और राउरकेला में देखा मुँह कुछ अलग अलग। ये इधर यहाँ छिपा हुआ है। भाग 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 भाग, यदि यहाँ है कोना में। ई तो है बटे जा पुलिया ठीक है। ओ ये कौन सा घाटी है के बतावा, कौन सा ब्रिज है के? खाटो ब्रिज। इमन का करत है, बना था, बना था कहाँ जाता है शादी नहीं नहाए का है बुलेक कौन बटे गाड़ा है भैंसी। अरे बाबू का करो थे? चले चले यहाँ पे बहुत अच्छा सुंदर सुंदर नज़ारा है, बहुत अच्छा सुंदर सुंदर नज़ारा है। हाँ। रौरे मन आवे परब जस्ट। आम बागान कर पीछे तरफ कार्मेल स्कूल है। कार्मेल स्कूल कर जस्ट पीछे तरफ एक बहुत सुंदर नदी है, एक बांस कर पुलिया है। इकर में आए के मनोरंजन सांझी टाइम में आले बहुत अच्छा नज़ारा है। पानी भी हल्का हल्का है और यहाँ कुछ कोल्ड ड्रिंक्स चिप्स लेके भी आए के अपन दोस्त यार सब मिल के आए के एंजॉय आधा घंटा एक घंटा मस्ती करके चले, दिल खुश हो जाए। सो रोरी मन देखत रहा पूरा गजब कर जगह है और एकदम ब्यूटीफुल नज़ारा देखे के लिए मिलत है यहाँ। और आज तो मैं पहली बार यहाँ हूँ और बहुत ही अच्छा लागत है। हमें मन बहुत झन आए यहाँ और रोरी मन थोड़े खाली भाषण मारे के नहीं जाने। तो ये के काट कर पुलिया जोन की पासरा और इन्हें हमीरपुर के लाइक किया है। अरे बांधे के लायक तो तोरे बतावा नहीं भाई, तोरे उस साइड में जावा की का। चले चले। सो गजब लागत है यहाँ आए के और रूरे मन के थोड़े यहाँ कर नज़ारा कर बारे में थोड़े बताइला। और ये तो रूरे मन जानत रह कौन नदी है कैसे के। और उन्हें अगर रूरे मन देखा पहले उस साइड बटे पासरा देखे के लिए मिलेला। और हमार जोन की काठ पुलिया है से पहले एक मतलब दुई बार यहाँ पार हो चुकी को काठ पुलिया में। और रूरे में देखे पारत रह पीछे बटे पार होते है और उन्हें भी हमार पुलिया रिपेयरिंग होते और इन्हें हमार ग्रुप मना है। और उन्हें भी फोटो सेल्फी लेके लग जा है, वीडियो में लेके लग जा है और बहुत अच्छा लागत है आए के आज यहाँ मौके। देखेला सनसेट बहुत अच्छा लागत है, थोड़े थोड़े एक बेर डूबे वाला है। उसका साथ साथ में रूरे मन देखत रह पीछे बटे पहाड़ देखे के लिए मिलत है और इन्हें गाड़ी कर आवाज़ ठुर ठार करत है। तो ई हमर हमीरपुर और हमर पासरा कर बीच में है जोन की पुलिया है के सेगो। और उन्हें एक ठो डोंगा देखे के लिए मिलत है हुआ वो देव बटिया है सेगो। गहरा नहीं गोड़ो देखो गोड़ो छपर छिपिर कोर देखो ना बाली है। कैसा लागत है बताओ यहाँ बोले। यहाँ बहुत मस्त लागत है, बेस लागत है नहीं, पूरा मजा लागत है। पानी में आई और हुने तो रूरे मन देखा तरफ लाइक जाए सेल्फी और हिने भी जाए हमर गजब है नहीं, पूरा मस्त लागत है जगह तो एकदम स्पेशल है। फिलहाल तो एखन हमें मन घर जाती और बहुत ही ज़्यादा इंजॉय कर ली यहाँ, बहुत मजाक कर ली। और भाई मन और हिने रूरे मन देखा तरफ का चलत है देखा रूरे मन के बने रहो वीडियो बहुत ही अच्छा लगे वाला है। काहे कि वो खाली गढ़ में कोई बुलत देखा और मज़ा आवत है। और हिने बाजार जा रही नहीं हाँ, तो ई पुलिया में तो देख देख के वैसे लागत है ना गिर जामू। ओरे ला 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 बेर भी डूबे वाला है थोड़े कन बाई छे मुच्ची बनेगा रे। कौन जगह कहें थोड़े अच्छा से बताओ। पासरा कहीं के पासरा और इगो हिने हमीरपुर। तो ई जन ब्रिज जरूरी में देखत रहो बांस कर पुलिया गो है कि हमर पासरा और हमीरपुर कर बीच में कौन जाना था फनी फनी फनी। और एक बार मिलीला इकर से हमार अमित भाई, बहुत ही सुंदर जगह है, आवे बिल्कुल ना बुलावा। गजब झगड़ा भी हो लेकिन लो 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 लो। ला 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 इधर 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 अरे अरे। तो रूरी मन देखत रह बिगो है के छोणी की छोड़ा है कि मैं नहीं जाने पा रहा था, लेकिन प्रिंस नाम तो है के। चलो ए इधर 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 हिने आओ हिने आओ हिने आओ हिने आओ। ए ए आओ आओ। जाएगा जावे का मन से चलो जाओ जाओ। वाओ टाटा बाय बाय टाटा। चले तो हमें मन सब मन के बाय कहाँ पे खान तो फिलहाल और एखान जाप थोड़े कौन बटे जाप लेकिन नहीं जाई नहीं लेकिन जाप कौन हो बटे हले बाय। ए ऊपर बैठ।